मौजूद आहिनि सीनियर सहाफ़ी जीएम जमाली साहब। जीएम साहब अस्सलाम वालेकुम, वेलकम टू द शो। जीएम साहब, ही गुज़िरियल हफ़्तो बि ख़बरुनि सां भरपूर रहियो, खोड़ सारियूं ख़बरूं आहिनि डिस्कस करण जे लाइ। अॼु जे जेकॾहिं टॉप स्टोरीज़ में नज़र विझूं त असांखे जेके पीएम साहब अल कादिर यूनिवर्सिटी जी कंहिं तक़रीब सां ख़िताब करे रहिया हुआ त उन्हनि तालीम जे हवाले सां बि खोड़ सारियूं ॻाल्हियूं कयूं, करप्शन जे हवाले सां बि कयूं, ऐं उनखां बाद में असांखे नस्ला टावर वारो मसइलो बि जेको आहे डिस्कस करणो आहे त ख़बर न आहे उतां जे जेके रेज़िडेंट्स हुआ उन्हनि खे मुआवज़ो मिलंदो बि या न, या इहो एनक्रोचमेंट्स वारो मसइलो जेको आहे इहो कॾहिं हल थींदो। ऐं उनखां बाद में ही लीक्स मथां लीक्स जेके अचनि पियूं, पहिरियों त ऑडियोज़ जी असां हिकु बाक़ाइदा सीरीज़ ॾिठीसीं, पर हाणे ऑडियोज़ ऐं वीडियोज़ इन हर शइ जी जेको आहे असां वी आर सीइंग अ सीरीज़ एक्चुअली, ऐं इनफैक्ट इहो बि चयो पियो वञे त असांखे मे बी ईंदड़ ॾींहंनि में फिल्म्स नज़र अचनि, बाक़ाइदा परदे ते ॾिसणियूं पवंदियूं। ख़ैर, ॿियो ही आबघात जा मसइला बि जेके आहिनि इहे बि असांखे प्रोग्राम में डिस्कस करणा आहिनि। सो शुरूआति जेकी आहे असीं वज़ीर आज़म इमरान ख़ान जी स्पीच खां कंदासीं। त जमाली साहब, हुननि जो चवणु हुयो त जेको हिकु जहिड़ो तालीमी निज़ाम आहे उन्हनि खे हुननि तरजीह ॾियण जी ॻाल्हि कई। उन्हनि चयो त हिकु जहिड़ो तालीमी निज़ाम खोड़ सारा मसइला जेको आहे उहो हल करे सघे पियो, ऐं क़ौम जी तरक़ी में वॾी रुकावट बि हिकु जहिड़ो तालीमी निज़ाम आहे, हिकु जहिड़ी तालीम आहे। इज़ दैट सो? ॾिसो, वज़ीर आज़म साहिबु जॾहिं खां मुल्क जो वज़ीर आज़म थियो आहे, तालीम जे हवाले सां उनजो फोकस ज़रूरु रहियो आहे, ॻाल्हाईंदा रहिया आहिनि, ऐं अमल दरामद जे लाइ का अहिड़ी कार्रवाई कान थी नज़र अचे जंहिंखे असां चई सघूं त इन में एप्रिशिएट थींदा। ऐं तालीमी निज़ाम जो निसाब हिकु जहिड़ो थियणु तमामु मुश्किल आहे। मां उनजी नंढियूं नंढियूं मिसालूं थो ॾियां त ॾिसो, जेके असांजा सरकारी स्कूल आहिनि हज़ारनि न लखनि जी तादाद में, सॼे ज़ाहिर पाकिस्तान में हूंदा, उन्हनि में जिन टीचर्स खे अपॉइंट कयो वियो आहे, छा उन्हनि जी कैपेसिटी एतिरी आहे जो हू प्राइवेट स्कूल्स जे टीचर्स खे कॉम्पीट करे सघनि? प्राइवेट स्कूलनि में जेके टीचर्स रखिया वेंदा आहिनि, ज़ाहिर मेरिट ते रखिया वेंदा आहिनि, उहे जेको अंग्रेज़ी या मैथ्स या जेके ॿिया सब्जेक्ट साइंस हुजे या फिज़िक्स हुजे जेके उहे पढ़ाए रहिया आहिनि, छा असांजा जेके सरकारी स्कूल जा टीचर्स आहिनि उहे उन्हनि ॿारनि खे उन अंदाज़ में पढ़ाए सघंदा? हाणे उन जे लाइ सॼी पाकिस्तान में हिकिड़ो तालीम जो रिवाइवल तव्हांखे करिणो पवंदो। ऐं असां कॾहिं बि असां त जे ख़िलाफ़ु रहिया आहियूं, हीअ जेकी छो जो प्राइवेट स्कूल्स बि हिकिड़ी माफ़िया जी सूरत इख़्तियार करे चुका आहिनि, यकीननि उते पंहिंजी मर्ज़ी सां जॾहिं ॾिसो फीसूं वधाए था छॾनि, त टेक्निकली असां बि चाहियूं था त मयार तालीम हिकु जहिड़ो हुजे, त जीअं ग़रीब ऐं अमीर जे ॿार खे हिकु जहिड़ो निसाब बि दस्तियाबु हुजे, पर उन निसाब जे लाइ उहा कैपेबिलिटी खपे उन टीचर में जेको उनखे पढ़ाए बि सघे। हाणे जेकॾहिं असां अंग्रेज़ी मीडियम या प्राइवेट स्कूलनि जो मिसाल खणूं त उनजो जेको निसाब आहे, उनजा जेके सब्जेक्ट्स आहिनि उहे तमामु टिपिकल्स आहिनि, जेके पढ़ाईंदड़ उते टीचर उन कैपेबिलिटी जे मुताबिक़ मेरिट ते अपॉइंट थियल आहिनि। जेकॾहिं असां हिन निज़ाम खे सरकारी स्कूलनि में खणी वञूं त इहो मुमकिन ई न आहे जो उहे सरकारी जेके उस्ताद भर्ती थियल आहिनि उहे उन निसाब खे ॿारनि ताईं उनजी मुनासिब अंदाज़ में उन्हनि खे पढ़ाए सघनि। त इहा डिफ़िकल्टी ज़रूरु थींदी, पर निसाब जेकॾहिं हिकु जहिड़ो थिए त इन में को हर्ज कान्हे। मक़सदु इहा ॻाल्हि त ठीकु आहे त अमीर ऐं ग़रीब जो तालीम में बि फ़र्क़ु छो, पर सुवालु इहो आहे त वरी उन्हनि पहिरियों उन सिस्टम खे तव्हां मज़बूत कयो, उन सिस्टम जे मेरिट ते तव्हां अपॉइंटमेंट्स जो सिलसिलो शुरू कयो। छो जो जेके अॼुकल्ह जा असांजा उस्ताद आहिनि काफ़ी स्कूलनि में, ऐं सभिनी जे बारे में नथो चई सघां, पर काफ़ी अहिड़ा स्कूल आहिनि जेके बंदि पिया आहिनि, जिन जे बारे में 4-5 हज़ार जी त हींअर डेटा आई जेके सिर्फ़ु सिंध में बंदि पिया आहिनि। अहिड़े तरीक़े सां पाण सरदार शाह पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में ॿुधायो त 17,000 स्कूल जेके आहिनि असां क्लोज़िंग साइड ते पिया वञूं, ऐं हुन में हज़ारे उस्ताद बि अपॉइंट थियल आहिनि। मज़ेदार ॻाल्हि इहा आहे। बहरहाल, पर बिल्कुलु जमाली साहब, हिन ते असीं हिकु डिटेल शो बि कंदासीं, जीअं तव्हां एकता जो ॾिहाड़ो बि अचण वारो आहे, त असीं हुन जंहिं सिरे हेठि उहो मल्हायो पियो वञे त असीं तालीम खे बि पंहिंजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु कंदासीं, डिटेल डिस्कशन बि हिन ते असीं कंदासीं त किथे किथे कोताहियूं आहिनि। सो उहो यकीननि असीं जेको आहे हुन ते तव्हां खां जेको आहे तबसरो वठंदासीं। पर अॼोकी हिन स्पीच में जेको आहे वज़ीर आज़म साहब नवाज़ शरीफ़ ते बि तंज़ कयो, जेका हुननि आसमा जहांगीर प्रेस कॉन्फ्रेंस में जेका हुननि जी प्रेज़ेंस रही या जेका हुननि उते स्पीच जेको आहे डिलीवर कई, सो उन ते बि हुननि तंज़ कया। त हुननि जो चवणु त जेको नवाज़ शरीफ़ आहिनि उहे करप्ट लीडर आहिनि, या करप्ट लीडर्स जेके आहिनि मुल्क लाइ वॾो अज़ाब आहिनि। ॾिसो, हिन में त को शक न आहे त करप्शन मुल्क जे लाइ अज़ाब ई आहे। मेरिट जो निज़ाम जिते न हूंदो आहे उते करप्शन में इज़ाफ़ो थींदो आहे। सवाल इहो आहे त वज़ीर आज़म साहब इहे ॻाल्हियूं करे रहिया आहिनि 15 सालनि खां या 20 सालनि खां जॾहिं उहे सियासत में आहिनि,
त इहे ॻाल्हियूं कंदा रहिया। बहैसियत अपोज़िशन में हुजण जे उहे ॻाल्हियूं कंदा रहनि त ठीकु आहे, पर बहैसियत हुक्मरान उहा इहा ॻाल्हि कनि त उहा अफ़सोस जेकी ॻाल्हि आहे त 3.5 साल तव्हांखे हुकूमत में थी विया आहिनि। साॻी ॻाल्हियूं वज़ीर आज़म साहब जी सॼे 3.5 साल जी कंहिं बि जॻह जी स्पीच हुजे, न सिर्फ़ु पाकिस्तान में बल्कि बैन अक़वामी सतह ते जेके बि वज़ीर आज़म साहब स्पीचिस कयूं आहिनि उन में हमेशह टारगेट PMLN खे ऐं पीपल्स पार्टी खे हू कंदा रहिया आहिनि। हाणे सुवालु इहो आहे त जेकॾहिं हू एतिरा ख़राबु आहिनि, एतिरा करप्ट आहिनि, एतिरा हुननि जे ख़िलाफ़ु तव्हां वटि जेकॾहिं सबूत आहिनि त असां इहो ई था चऊं त भाई उन्हनि खे ट्रायल कयो उन्हनि जे सबूतनि सां गॾु। जॾहिं ट्रायल जी वारी ईंदी आहे त पोइ तारीख़ मथां तारीख़ मथां तारीख़। ईअं स्पीचेस करण ते कोई बैन पाबंदी लॻल आहे अहिड़नि क़िस्म जी कॉन्फ्रेंसिस में? छा इहो किथे लिखियलु आहे या को अहिड़ो कानून निकितल आहे इन हवाले सां? न हूअ त पाबंदी नथी थी सघे। जेको हिकिड़ो इशू आहे त जेको छो जो कोर्ट खां मफ़रूज़ थी चुको आहे, इश्तिहारी आहे हिकु लिहाज़ सां, त उन लाइ इख़लाक़ी बाइंडिंग असां चई सघूं था। एज़ आज़ादी इज़हार आज़ादी राय ते त पाकिस्तान जो आइन इजाज़त थो ॾिए, केर बि शख़्स ॻाल्हाए सघे थो ऐं को मुलज़िम हुजे या मुजरिम उनखे ॻाल्हाइण जी आज़ादी हूंदी आहे। ऐं छो जो नवाज़ शरीफ़ पर कन्विक्ट थी चुको आहे, को इश्तिहारी मुजरिम बणिजी चुको आहे, जेसि ताईं हू पाकिस्तान न ईंदो ऐं पंहिंजनि अदालतनि मां केसनि में पंहिंजो ज़मानत कराए ऐं जेको बि आहे उनजो डिसीशन ते। त बहरहाल हिकिड़ी इख़लाक़ी तौर ते असां इहो चई सघूं था त उनखे न ॻाल्हाइण जी न ॾिनो वञे। पर ॾिसो जॾहिं मुल्क जो कानून तव्हांखे कंहिं बि बारे में इजाज़त ॾिए थो त असां त आइन जी ॻाल्हि कंदासीं त आइन में का बि कदगन न आहे। मुजरिम जे बि ॻाल्हाइण ते का पाबंदी कान्हे, उहो बि ॻाल्हाए सघे थो, उनजो बि पॉइंट ऑफ व्यू हूंदो, सही या ग़लति जेको बि हूंदो उनजो पॉइंट ऑफ व्यू हूंदो। त आइन पाकिस्तान जे मुताबिक़ त असां नथा करे सघूं, पर इख़लाक़ी जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं त वज़ीर आज़म साहब जो इहो उनजे बारे में जेको चवणु आहे त उहो इश्तिहारी आहे ऐं उहो कोर्ट उनखे इश्तिहारी करार ॾिनो आहे, ज़ाहिर हुकूमत न ॾिनो आहे। त उहा हिकिड़ी लीगल त इहे वकील वधीक बहितर ॿुधाए सघनि था, पर असां जेको सम्झूं था त इहे जेके केसिस आहिनि उन केस में उनखे सज़ा न आहे। हू हेरिंग ते वक़्त ते पाकिस्तान न आयो, जेको इजाज़त वठी वियो हो अदालत खां, उन में उनखे सज़ा थी आहे, जॾहिं कोर्ट खां मफ़रूर आहे। तव्हां उनखे कंहिं क्राइम में, कंहिं करप्शन में, कंहिं अहिड़े केस में अञा ताईं उनखे उहा सज़ा कान आई आहे। त हाणे जेसि ताईं उहो उन मुतलका इन क़िस्म जे सेंसिटिव केस में कंहिं में न अचे, पर तव्हां माज़ी जी तारीख़ ॾिसो त जिन खे सज़ाऊं बि थियूं अदालतनि मां ऐं करप्शन जे जुर्म में कई माण्हुनि खे सज़ाऊं थियूं, पर छा उन्हनि ते का पाबंदी हुई त उन नथा ॻाल्हाए सघनि? उहे जॾहिं बि कोर्ट्स में, हेरिंग्स में या किथे ईंदा हुआ त पंहिंजो पॉइंट ऑफ व्यू मीडिया जे साम्हूं ॿुधाईंदा हुआ। हाणे मसइलो इहो आहे त इमरान ख़ान या PTI जी हुकूमत नवाज़ शरीफ़ खां ख़ौफ़ज़दा छो आहिनि, जो ही बार बार साॻी कैसेट रिपीट कंदा आहिनि। त तव्हां कंहिंखे ॻाल्हाइण ते, उहो त पब्लिक जो हाणे मसइलो आहे त उहो नवाज़ शरीफ़ खे सही सम्झे थी या ग़लति सम्झे थी। त उहो पब्लिक ओपिनियन जेको आहे हिन वक़्तु जेकॾहिं ॾिठो वञे त उहो ख़ासि इमरान साहब जे हक़ में त पब्लिक जो एतिरो ओपिनियन न आहे। हाणे मुख़्तलिफ़ पार्टियूं आहिनि, मुख़्तलिफ़ उन्हनि जा मंशूर आहिनि, मुख़्तलिफ़ उन्हनि जी एजेंडा आहे, मुख़्तलिफ़ तर्ज़ सियासत आहे, मुख़्तलिफ़ नज़रियो आहे, मुख़्तलिफ़ अंदाज़ आहे सियासत जो। त उहो पाकिस्तान हिकु आज़ादु मुल्क आहे ऐं उन में सभिनी खे इहा आज़ादी हुजणु घुरिजे त हू कहिड़े तरीक़े सां सियासत करे थो। ज़ातियात ते वञी हर तक़रीर असां इहो चवंदा आहियूं त मुल्क जे प्राइम मिनिस्टर खे इहो सोभ नथो ॾिए त हू हर स्पीच में साॻी ॻाल्हियूं थो करे। याने कंटेनर्स खां वठी ऐं 20 सालनि जी सियासत खां वठी साॻी ॻाल्हियूं आहिनि। मुस्लिम लीग नून जा लीडर चोर ऐं पीपल्स पार्टी जा लीडर चोर। मौलाना फज़ल रहमान जे साहब जे बारे में उहे कहिड़ी कहिड़ी लैंग्वेज इस्तेमालु कंदा रहिया। मुल्क जे वज़ीर आज़म खे पाण खे इहो ख़्यालु करणु घुरिजे त हाणे हू छो जो वज़ारत उज़्मा जो मनसब आहे उन वटि, हिकिड़ो तमामु वॾी ज़िमेदारी जो कमु आहे उन वटि, त पंहिंजी ज़बान ते, पंहिंजे तरीक़ेकार ते इख़लाक़ी इक़दार जे मुताबिक़ बि वज़ीर आज़म खे हाणे इहे ॾिसो न, जेतिरा कंहिं इल्ज़ाम आहिनि त वञी अदालतनि में साबित थियनि, अदालतूं उन्हनि खे सज़ाऊं ॾियनि,
उन ते कंहिंखे एतिराज़ कान हूंदो। लैंग्वेज जे हवाले पर सां तव्हां त खोड़ बार बार जेकी सियासतदान ज़बान असांखे इस्तेमालु था मुहतात कोन कयो नज़र आया आहिनि। त उहो मुनासिब न आहे। टे दफ़ा उहो बि मुंहिंजे वज़ीर ख़्याल में आज़म उन्हनि खे मुल्क जो तकरीर रहियो पंहिंजी आहे। पूरी बि न करणु ॾिनी वई हुई, छो त हुते फवाद चौधरी साहब बि मौजूदु हुया। आख़िर में जेको आहे इंटरनेट कनेक्शन जो जी का ॻाल्हि कई वई हुई त इंटरनेट जेको आहे सही कोन पई हले। सो बहरहाल अॼु इमरान ख़ान साहब जेको आहे बुराई जे हवाले सां, करप्शन जे हवाले सां बि ॻाल्हि कई त बुराई खे बुराई ऐं करप्शन खे करप्शन जेसि ताईं न सम्झियो वेंदो त मुआशिरो कीअं तरक़ी कंदो। पर असां पंहिंजे मुआशिरे जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं हिते त हर को इहो एक्सेप्ट त कंदो आहे त करप्शन हिकु बुरी शइ आहे ऐं उअं ई वज़ीर आज़म बि चयो। पर प्रैक्टिकली जेको आहे असीं कीअं पंहिंजे सिस्टम खे डिवेलप कयूं जो करप्शन जहिड़ियूं बलाऊं जेके आहिनि इहे हिन मुआशिरे मां बाक़ाइदा उन्हनि जो जेको आहे ख़ात्मो थी सघे। छो त वर्बली त हर कोई एक्सेप्ट कंदो आहे, उअं ई वज़ीर आज़म साहब बि चयो त करप्शन हिकु बुरी शइ आहे, इहो त हर कोई मञींदो आहे। पर कहिड़ो सिस्टम आहे जो इहा शइ दुनिया जो अहिड़ो कोई मुआशिरो न आहे, दुनिया जो अहिड़ो कोई मुल्क न आहे जिते करप्शन न आहे। सवाल इहो आहे त तव्हां इहो ॾिठो हूंदो त सऊदी हुकूमत पंहिंजे शहज़ादनि खे वज़ीरनि खे हिकिड़े होटल में नज़रबंदि करे छॾियो, करप्शन जो ई चार्जिस थिया, उन्हनि खां पैसा रिकवर कया। अहिड़े तरीक़े सां जेको किक बैक्स जो जेको लफ़्ज़ आहे उहो पाकिस्तानी मुआशिरे जो लफ़्ज़ न आहे, इहो फॉरेन कंट्रीज़ जो लफ़्ज़ आहे जेको हिन मुआशिरे में आहे। त किक्स बैक्स हुननि इन्ही मक़सद लाइ चवंदा आहिनि करप्शन खे फ़रोग़ ॾियणु ऐं करप्शन जूं राहूं खोलणु। इहो सिर्फ़ु पाकिस्तानी मुआशिरे खां शुरू न थियो आहे, इहो दुनिया में 100 सालनि खां राइज आहे। हा, इहो तव्हां ऐं करप्शन खे रोकण जे लाइ संजीदगी सां इक़दामात कहिड़ा वरिता विया। 3.5 साल जी असां मिसाल खणूं त 3.5 साल में करप्शन जे ख़ात्मे जे लाइ तव्हां छा कयो? छा करप्शन घटि थी या करप्शन वधी? हिन जे करे 3.5 साल जो असां जाइज़ो वठूं था त हर मैदान में, हर शोबे में तव्हांखे करप्शन वधियल नज़र आई आहे। असां इहो नथा चऊं त इहा करप्शन हुकुमरान या इमरान ख़ान वधाए पियो, पर हिननि जी सिर्फ़ु ॻाल्हियूं करण जे करे, प्रैक्टिकली इक़दाम न हुजण जे करे इन में करप्ट लीडर अॼु ताईं इहो ई त असां बि रहूं था त करप्ट लीडर जेकॾहिं आहिनि त उन्हनि ते ॾोह साबित कयो सिर्फ़ु ज़बानी हमला करण सां, ज़बानी दावा करण सां, कंहिंजे करेक्टर जे ख़िलाफ़ु ॻाल्हाइण सां त जुर्म साबित कान थींदो आहे न। त जेके बि तव्हां लीडर्स पकड़िया 2-2, 2.5 साल हू जेलनि में बि रहिया, सवाल इहो आहे त छा उन्हनि मां कंहिं हिकिड़े लीडर ते बि करप्शन साबित थी? तव्हांजे साम्हूं आहे ख्वाजा आसिफ़, शाहिद खाकान अब्बासी, ख्वाजा साद रफ़ीक, खुर्शीद अहमद शाह, ॿिया कई लीडर जेके जखरानी साहब, कई एतिरा ॿिया लीडर सिंध पंजाब जा इन्हनि जेलनि में रहिया 2-2, 2.5 साल, नैब जी तहवील में रहिया। छा उन्हनि ते तव्हां करप्शन साबित करे छॾी एतिरा साल उन्हनि खे जेलनि में रखण जे बावजूदि बि? असां इहो चवंदा आहियूं त जेकॾहिं किथे इल्ज़ाम लॻायो था त गिरफ़्तारी त सभ खां आख़िरी जो सब्जेक्ट हुजणु घुरिजे। तव्हां पहिरियों उन ते ॾोह साबित कयो, अदालत उनखे सज़ा ॾिए उन ॾोह में, पोइ असां चई सघूं था त हू त पोइ ऑटोमेटिक नाहिल थी वेंदो न सियासत में, त हू सियासत ई न करे सघंदो। 3.5 साल में रुगो तव्हां एलिगेशन लॻाईंदा रहिया आहियो, कंहिं न कंहिं ते ज़बानी हमला कंदा रहिया आहियो। असां चऊं था त हमला ज़बानी कलामी न कयो, जेकॾहिं तव्हां वटि एविडेंसिस आहिनि अदालतुनि में पेश कयो। इहे तव्हांजा क़ौमी इदारा जिन वटि इन्वेस्टिगेशन जा अख़्तियार आहिनि उहे अदालतुनि में साबित कनि त फलाणो सियासतदान, फलाणी जमात जो को माण्हू करप्शन में मुलविस आहे, उनजा ई सबूत आहिनि, उनखे सज़ा ॾिनी वञनि। हाणे तव्हां जेके इल्ज़ाम लॻाईंदा आहियो, कॾहिं बि तव्हां उन इल्ज़ाम खे साबित न करे सघिया आहियो ऐं अदालतुनि मां उहे वरी बाइज़त भरी थींदा आहिनि। पर हाणे जेको वक़्तु उन्हनि जो उन जेलनि में गुज़रियो उहो वापसि त कान ईंदो न। त इहा हिकिड़ी ज़्यादती आहे। साबित करण वारी ॻाल्हियुनि ते जेके ही ऑडियो ऐं वीडियो लीक्स वारा मामला आहिनि, साबित करण जूं ॻाल्हियूं हिन में बि थी रहियूं आहिनि। जीअं तव्हांखे ख़बर आहे त हे ताज़ो ई इस्लामाबाद हाई कोर्ट में चीफ जस्टिस अतर मिनल्ला साहब चयो आहे त जुडिशल एक्टिविज़म सबबि अदलिया खे घणो नुक़सानु पहुतो आहे, जेका फॉर्मर चीफ जस्टिस साकिब निसार जी ऑडियो लीक थी हुई, या हाणे जेकी असीं ॿी बि ऑडियो मरियम नवाज़ साहिबा जे बि साम्हूं आई आहे, ऐं उन खां अलावा जेके NA 133 वारी वीडियो साम्हूं आई आहे। त ख़ैर चीफ जस्टिस अतर मिनल्ला जो हिन फॉर्मर चीफ जस्टिस साकिब निसार वारी वीडियो ते चवणु आहे त फ़र्ज़ु कयो त जेकॾहिं साकिब निसार साहिब जी क्लिप रियल आहे त असली क्लिप कंहिं वटि आहे, जेकॾहिं सही बि आहे त? ॾिसो, असली क्लिप जेको आहे न अक्सर व बेशितर जेको असां पाकिस्तान जो माज़ी ॾिसूं त अक्सर व बेशितर इहे क्लिप्स जेके आहिनि उहे हमेशह इंटेलिजेंस इदारनि वटि हूंदियूं आहिनि। ऐं उहे इंटेलिजेंस इदारा साफ़ी हुजनि, सियासतदान हुजनि, ब्यूरोक्रेट्स हुजनि, समाजी रहनुमा हुजनि, मज़हबी रहनुमा हुजनि,
उन्हनि सभिनी जूं इहे मुख़्तलिफ़ वक़्तनि में ऑडियो पहिरें ज़माने में वीडियो जो कॉन्सेप्ट न हो पर इहे ऑडियो रिकॉर्ड थींदी रहियूं आहिनि ऐं जस्टिस कयूम जी ऑडियो तव्हांजे साम्हूं अची वई हुई। अहिड़े तरीक़े सां कई अहिड़नि वाक़ियात जूं ऑडियोज़ माज़ी में लीक थींदी रहियूं आहिनि। इहा का नई ॻाल्हि कान्हे। ऑडियो वीडियोस जो को असां का अहमियत 1990 खां जेकॾहिं असां ॾिसूं त मुख़्तलिफ़ वक़्तनि में इन क़िस्म जूं ऑडियोज़ मंज़र आम ते ईंदी रहियूं छा हिननि जी का पर अहमियत आहे? ॾिसो अहमियत क़ानूनी तौर ते त न हूंदी आहे। अच्छा पर जेकॾहिं इख़लाक़ी तौर ते असां ॾिसूं त छो उन जी अहमियत न आहे त पर वरी इहो आहे त कहिड़े क़ानून जे तहत इन खे रिकॉर्ड कयो वियो। जो पाकिस्तान में एग्ज़िस्ट को अहिड़ो लॉ न आहे जेको तव्हांखे इन शइ जी इजाज़त ॾे त तव्हां कंहिंजी बि ऑडियो या वीडियो रिकॉर्ड कयो। ऐं सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जूं कई रूलिंग्स आहिनि हसास इदारनि जे बारे में त उहे जजनि जूं ऐं सियासतदाननि जूं ब्यूरोक्रेट्स जूं जेके ऑडियो रिकॉर्ड कंदा आहिनि उन जो सिलसिलो बंदि कयो वञे। ऐं कई अहिड़ियूं रूलिंग सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ॾेई चुको आहे माज़ी में। ऐं 1990 खां त इहे तमामु घणियूं शयूं सियासतदाननि जे हवाले सां ईंदी रहियूं पर हाणे छो जो मीडिया एतिरो वाइब्रेंट थी चुको आहे, वीडियोज़ जा ज़माना अची चुका आहिनि त उन में इंटेलिजेंस इदारनि खां अलावा बि हाणे कंहिंजी कंहिंसां का ॻाल्हि थी थिए त उहा बि ऑटो सॉफ्टवेयर जे ज़रिए रिकॉर्ड थी थी वञे। कुझु अहिड़ा सॉफ्टवेयर ज़रूरु मौजूदु आहिनि जेके तव्हां मोबाइल्स में ॾिसो त तव्हांजे पंहिंजे मोबाइल में ख़ुदि वीडियो जो हिकिड़ो सॉफ्टवेयर मौजूदु आहे ऐं जेकॾहिं तव्हां कंहिंसां ॻाल्हायो था त हू ऑटो ते रिकॉर्ड थिए थो। ठीकु आहे पर जमाली साहिबु हीउ छा मामिलो आहे? हीउ हिक ॿिए जे मथां असांखे जेको आहे लीक्स नज़र आयूं आहिनि न, कॾहिं ऑडियो थो अची वञे कॾहिं वीडियो हिक ॿिए जे मथां थोरे थोरे टाइम में, त छा हीउ कोई इंटेंशनली करे रहियो आहे? न, हीअ त बिल्कुलु इंटेंशनली आहे। अच्छा चाहे उहो साकिब निसार जी ऑडियो आई हूंदी त उहो एलिगेशन लॻनि था त उहा मरियम वरन लीक कराई आहे। जेकॾहिं मरियम जी ऑडियो आई आहे त कुझु चवनि था त हुकूमत कराई आहे। त आहे त इंटेंशनली मुक़ाबिलो आहे इन्हनि सभिनी जेके इस्टेब्लिशमेंट जूं ए ऐं बी टीमूं हूंदियूं उन्हनि में। हाणे कुझु जॾहिं तव्हां हुकूमतनि में रहंदा हो त तव्हांजा पंहिंजा असर रसूख़ इदारनि में हूंदा आहिनि त कुझु उतां उन्हनि खे प्रोवाइड कयूं वयूं हूंदियूं, कुझु उन्हनि रिकॉर्ड करायूं हूंदियूं। ख़ासि तौर ते तव्हां ॾिसो त जेके इन क़िस्म जा मेन पॉलिटिशियन्स आहिनि यानी पाकिस्तान लेवल जा, उन्हनि जी हमेशह खां तव्हां मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जेको आहे कई बार असेंबलियुनि में इहो आवाज़ु उथारियो त असांजी जेको आहे रिकॉर्डिंग्स थियूं कयूं वञनि। त हाणे इहो कॉन्सेप्ट हलंदो पियो अचे। पहिरियों मां जीअं चयो त सिर्फ़ु इंटेलिजेंस इदारा रिकॉर्ड कंदा हुआ पर टेक्नोलॉजी जे करे जेको आहे उहो रिकॉर्डिंग हाणे मुख़्तलिफ़ सियासतदान पाण बि कंदा आहिनि, मुख़्तलिफ़ ब्यूरोक्रेट्स पाण बि कंदा आहिनि, मुख़्तलिफ़ जिते इंटेलिजेंस इदारा न करे सघंदा आहिनि या उते उन्हनि जी एक्सेस न हूंदी आहे उते ई पाण करे हिक ॿिए खे ब्लेम गेम जे लाइ बि इहा वायरल कनि था। छो जो पहिरियों त इहो कॉन्सेप्ट ई कान हो त इहो वायरल कीअं थिए। हाणे त हिननि ऑडियो वीडियो लीक्स मां फ़ाइदो छा नून लीग खे पहुचण वारो आहे? छो त हीअ त असीं जेके बि ॾिसूं पिया इहे पर्टेनिंग टू नून लीग ई आहिनि। उन्हनि में या मरियम नवाज़ जो ऑडियो शामिलु आहे या का ॻाल्हि मरियम नवाज़ सां रिलेटेड शामिलु आहे। ॾिसो न, इहा जस्टिस साकिब निसार जी ऑडियो आई उन जे फौरन पोइ मरियम नवाज़ जी ऑडियो अची वई। त हाणे साकिब निसार वारी ऑडियो में त 100% जेको आहे उहो नून लीग खे फ़ाइदो पियो थिए। त हाणे वरी जेकी मरियम नवाज़ जी ऑडियो आई आहे त इन मां 100% हुकूमत खे फ़ाइदो पियो थिए। छो जो इन ऑडियो मरियम जी त इन ऑडियो जे ख़िलाफ़ जर्नलिस्ट PFU जे बि अदालत वञण जो ऐलान कयो आहे। त हाणे उन मां त 100% वरी फ़ाइदो मिले थो त चीफ जस्टिस सतर मिनल्ला साहब चयो आहे त इहो जंहिंजे ख़िलाफ़ ऑडियोज़ आहिनि त उन्हनि का दिलचस्पी छो न कई आहे अदालत में अची करे, चैलेंज कोन कयो आहे? ॾिसो गिल्टी आहिनि, उहा असांखे त अॻु में ई ख़बर हुई त उहा साकिब निसार जी आवाज़ु आहे पर असां तस्दीक सिर्फ़ु इन करे नथा करे सघूं जो चीफ जस्टिस रहियो आहे सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जो। नथा चयूं त असां हुन ते हरूभरू इल्ज़ाम लॻायूं पर हू पाण अचे न जेकॾहिं ग़लति आहे त पिटिशन फाइल करे, हुनखे त सभु क़ानूनी रस्ता ख़बर आहिनि ऐं हुनखे पोइ इहा बि ख़बर आहे त जेकॾहिं उहो अदालत वेंदो त पोइ हुनजो अंजाम छा थींदो। छो जो शाहिद खाकान अब्बासी इहो फरमाए छॾियो त इन जी ऑलरेडी जेको आहे फॉरेंसिक अमेरिका जी कंहिं लेबोरेटरी मां उहो कराए चुका आहिनि। पर असां चऊं था त जेकॾहिं ग़लति आहे ऐं हू उन्हनि खे पाण ते एतिरो एतमाद आहे ऐं उहो सम्झनि था त इहो मुंहिंजी ऑडियो नाहे त मरियम त हिकिड़ो ॿियो कमु कयो न त हुन त क़बूल करे छॾियो त इहा मुंहिंजी ऑडियो आहे। त इन करे इंक्वायरी थिए पई वफ़ाक़ी सतह ते बि त हुन इतराफ़ करे छॾियो आहे। ऐं हाणे ही जस्टिस साहिबु त मञे कान थो न त मुंहिंजी ऑडियो आहे। त जेकॾहिं जस्टिस साहिब खे को एतिराज़ु आहे
त जस्टिस साहब खे कानून जो पाण रखवालो रहियो आहे, सभ खां वॾी अदालत जो चीफ जस्टिस रहियो आहे, त वञे न अदालत ऐं उते वञी साबित करे त इहा मुंहिंजी ऑडियो न आहे। उते जॾहिं फॉरेंसिक रिपोर्ट्स ईंदियूं ख़बर पइजी वेंदी त उनजी आवाज़ु आहे या न आहे, पर जेको आम तासुर आहे उन मां त इहो महसूसु थी रहियो आहे त उहा उनजी ऑडियो मौजूदु आहे। अच्छा, मरियम नवाज़ जी जेका इश्तिहारनि वारी वीडियोज़ ऑडियो हुई जेको मुख़्तलिफ़ चैनल्स खे इश्तिहार ॾियण जी ॻाल्हि कनि पियूं, त खोड़ सारनि चैनल्स खे जंहिं हिननि इश्तिहार न ॾिना उहे उन्हनि हाणे ॾाढी हलचल मचाए छॾी आहे। त मरियम नवाज़ ते बि हू सुवाल उथारनि पिया त हू कहिड़ी हैसियत सां जेको आहे इश्तिहार ॾियण ऐं न ॾियण जी ॻाल्हि कनि पियूं, त छा हू उन वक़्तु जेकॾहिं मीडिया सेल संभालनि बि पियूं त लाइक कहिड़ी हैसियत सां संभालनि पियूं, त छा ही जेके चैनल्स थरथरी मचाई आहे, सवाल उथारनि पिया, छा ही वैलिड आहे, रेलेवेंट आहे उन्हनि जो सवाल या शोर? ॾिसो, इहो सवाल त 100% रिलेवेंट आहे त हुन वटि को सरकारी उहिदो कान हो, या त हुनखे मीडिया खे कंट्रोल करण जो शौक़ु हुयो त हू पाण मुशीर थी वञे हा वज़ीर आज़म पाकिस्तान जी ऐं इतलात जो खातो वठी छॾे हा। असां बि इहो ई चवंदा आहियूं त जंहिंजो जेको कमु न आहे बदकिस्मती सां उहो कमु अंजाम ॾींदो आहे। हाणे उन वक़्त जो जेको वफ़ाक़ी वज़ीर परवेज़ रशीद साहिबु हो या मरियम औरंगज़ेब साहिबा हुई, उन्हनि जी त का वैल्यू ई कान हुई। त असांखे बि ज़ाती तौर ते बि त ख़बर आहे न त मरियम नवाज़ बैकग्राउंड ते सॼा मीडिया जा मामला ॾिसंदी हुई ऐं उनजी हिकिड़ी पंहिंजी अलॻि सां टीम रखियलु हुई जेकी वरी मीडिया जे मालिकनि सां राब्ता करे ऐं उन्हनि खे यानी मुखालफ़नि उन ज़माने में मुखालिफ़ घणो त पीपल्स पार्टी खे ई उन्हनि तनक़ीद जो निशानो बणायो, पर गॾोगॾु पोइ वरी आहिस्ता आहिस्ता इमरान ख़ान जे बि ख़िलाफ़ु थी विया। शुरू में त उहे इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु न हुआ, पर हुननि खे जॾहिं आइडियो थी वियो त पंजाब में जेको आहे का टफ सिचुएशन थियण वारी आहे त देन जेको आहे हुननि इहा प्रोपेगेंडा शुरू कयो। हाणे मसइलो इहो आहे त कहिड़ी कैपेसिटी में मरियम नवाज़ ऐं मरियम नवाज़ केरु थींदी आहे जेकी फरमाए त कहिड़े चैनल खे इश्तिहार ॾियो ऐं कहिड़े चैनल खे न ॾियो, या कहिड़ी अख़बार खे ॾियो या कहिड़ी अख़बार खे न ॾियो। इहो त गवर्नमेंट जो कमु हुयो त हू मेरिट ते, ऐं माज़ी में छा हींअर बि आहे त मेरिट ते त इश्तिहार मिलनि ई नथा न, इश्तिहार त मिलनि ई या कमीशन जे अवस्था इश्तिहारनि जे हवाले सां वफ़ाक़ी रिपोर्ट बि पेश करण वारो आहे। हाणे अॼु बि तव्हां ॾिसो त कई सवे डमी अख़बारूं आहिनि, डमी चैनल्स आहिनि, उन्हनि खे बि इश्तिहारनि जो हिकिड़ो वॾो चंक ॾिनो थो वञे सिर्फ़ु या उन्हनि खां कमीशन हासिलु करण जे लाइ, या कंहिंसां जेकॾहिं रिलेशन सुठा आहिनि त उन्हनि खे ओब्लाइज करण जे लाइ। मेरिट ते ॾिसो, मीडिया जो जेको मां छो सम्झां थो हिकिड़ो महदूद शोबो आहे, उन महदूद शोबे में बि मेरिट कान्हे। हाणे इन खां वधीक मां इहो सिर्फ़ु माज़ी जी ॻाल्हि नथो कयां, मां अॼु जी बि ॻाल्हि थो कयां त अॼु बि छा मेरिट आहे? ठीकु, जेकॾहिं मौजूदा हुकूमत बि आई आहे त मौजूदा हुकूमत छा अॼु माज़िन खे त चलो तव्हां बुरो भलो चओ था, गंदो चओ था, चलो ठीकु आहे, उहो हलंदो रहंदो मामिलो, पर तव्हां पाण हुकूमत में आहियो त तव्हां पाण ॿुधायो त छा अॼु महकमा इतलात मेरिट जी बुनियाद ते अख़बारनि या चैनलनि खे इश्तिहार ॾियनि पिया? ॾिसो, जेकॾहिं उनजो जवाबु ईंदो नफ़ी में ईंदो त न पियो थिए ईअं। हक़ीक़त इहा ई आहे त हर माण्हू ॿिए माण्हू ते इल्ज़ाम थो लॻाए। हिकिड़ी अॼु हुकूमत में हीअ आहिनि, अपोज़िशन ते इल्ज़ाम था लॻाइनि, सुभाणे हीअ अपोज़िशन में हूंदा, जेके अपोज़िशन वारा हुकूमत में हूंदा उहे हिननि ते इल्ज़ाम लॻाईंदा। त इल्ज़ाम दर इल्ज़ाम जो सिलसिलो आहे, क्रिएटिविटी जी कोई ॻाल्हि नथो करे, मेरिट जी कोई ॻाल्हि नथो करे। मेरिट खे इम्पोज़ करणु त हिन हुकूमत जो कमु आहे न। 3.5 साल थी विया आहिनि, कंहिं हिकिड़े शोबे में असांखे ॿुधाइनि त असां हीअ फलाणे शोबे में हीअ मेरिट ते जेको आहे कमु करे छॾियो आहे। बदकिस्मती इहो आहे त जंहिं शोबे जो वज़ीर आज़म या हुक्मरान हिन जा वज़ीर नोटिस वठंदा आहिनि, उन शोबे में या महांगाई शुरू थी वेंदी आहे या ज़ख़ीरा अंदोज़ी शुरू थी वेंदी आहे। हाणे तव्हां रिसेंटली ॾिसो त हाणे कोविड जे चकरनि में हाणे अरबे रुपए जी करप्शन जा इल्ज़ाम लॻनि पिया। जी हा, ऐं इन कोविड जे सिचुएशन जे दौर में 500% दवाउनि जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो थियो। इन कोविड जी सूरत में तव्हांजे खाइण पीअण जी तमामु शयुनि ते 200 खां 300% इज़ाफ़ो थियो। त आम माण्हू, तव्हां मेरिट जी ॻाल्हि था कयो, मेरिट खे त छॾियो, पर आम माण्हू खे जेको रिलीफ मिलणो हुयो तव्हां उहो बि प्रोवाइड कान करे सघिया आहियो। 3.5 साल थी विया आहिनि, ॻाल्हियूं कंदे कंदे हिननि 3.5 साल ख़तमु करे चुका, ऐं हाणे बाक़ी साल सवा साल आहे उहो बि ॻाल्हियूं कंदे कंदे ख़तमु करे छॾींदा। अच्छा, हिन रिलीफ जी ॻाल्हि तव्हां मूंखे जेको आहे शौकत तरीन साहब जो प्लीज़ अलाउ मी टू कॉल इट अ फनी स्टेटमेंट, हुननि चयो आहे त गुज़िरियल हफ़्ते हुनजी ख़बर आहे त पाकिस्तान में जेको आहे गुरबत न आहे, महांगाई आहे, रेस्टोरेंट्स ते असांखे कतारूं नज़र अचनि पियूं माण्हुनि जूं। त तव्हां हिकु रिस्पॉन्सिबल पोज़ीशन ते वेठा आहियो, छा जमाली साहब तव्हांखे लॻे पियो त हीउ अहिड़ो बयानु ॾियणु अहिड़ी रिस्पॉन्सिबल पोज़ीशन वारे खे ठहे पियो, या हीउ बयानु सही आहे?
ॾिसो असां कुझु relevant आहे, कुझु सुठी justification आहे या न? सॼे पाकिस्तान जे होटलुनि जो जेकॾहिं असां रेशो लॻाए छॾियूं त हिकिड़े होटल ते केतिरा माण्हू वेही सघनि था, उनखे एंटरटेन करे सघनि था। उहो त ठीकु आहे, पर रस्तनि ते शायदि हू न पिया ॾिसनि केतिरा ग़रीब बीहनि पिया, त शायदि 2 लख खां 5 लख दरमियान माण्हू सॼे पाकिस्तान में जेतिरा होटल्स आहिनि उनखे एंटरटेन, यानी कि उहे जेके उते मौजूदु हूंदा आहिनि, टेबल नथी मिले या ठीकु ॻाल्हि आहे, त उहे 2 लख 5 लख या 10 लख माण्हू जेके ॿाहिरि खाइण जी हैसियत रखनि था ऐं होटलुनि खे एंटरटेन कनि था, त तव्हां सोचो त तव्हांजे मुल्क जी 22 करोड़ आबादी आहे। 22 करोड़ मां जेकॾहिं 10 लख माण्हू होटलिंग खे अफोर्ड करे सघनि था, त हिननि खे असल में वफ़ाक़ी वज़ीर इन सतह ते हूंदो आहे जो माण्हुनि जे लाइ छा जुमिलो चवां, पर हे जेकॾहिं असांजी ग़रीब आबादियुनि में हिकिड़ी नज़र ॾिसणु वञी, थोरो तकलीफ़ कनि, पंहिंजी वॾी गाॾी में ई सही, पर कंहिं जॻह ते वञी कंहिं हिकिड़ी आबादी में, कंहिं ग़रीब आबादी में, जीअं कराची में ई सवे अहिड़ियूं आबादियूं आहिनि जेके जिन वटि न बिजली आहे, न पाणी आहे, न सेवरेज आहे, न तालीम आहे, न सिहत आहे, न खाइण पीअण जो फैसिलिटी न आहे। एब्सोल्युटली लखे माण्हू, सिर्फ़ु कराची जी जेकॾहिं ॻाल्हि कयां त लखे माण्हू आहिनि जेके सैलानी, ईदी ऐं ॿिया जेके रिफ़ाई इदारा आहिनि, इन्हनि जी जेके मुख़्तलिफ़ जॻहनि ते दस्तरख़ान आहिनि ऐं मुख़्तलिफ़ स्पॉट्स ते मानियूं खाराइनि था, उन ते पंहिंजो गुज़र सफ़र था कनि। लखे माण्हू अहिड़ा आहिनि जेके फ़क़ीर बणिजी चुका आहिनि। को कराची जो अहिड़ो सिग्नल न नज़र ईंदो तव्हांखे, को स्पॉट, को शॉपिंग सेंटर, का अहिड़ी जॻह न उते हूंदी जिते इन क़िस्म जा तव्हांखे माण्हू नज़र न ईंदा। हाणे हुन वज़ीर साहब खे जो अक्सर ई ॿियूं बि मिसालूं ॾींदा आहिनि त हेतिरा % गाॾी जी प्रोडक्शन वधी वई, त हेतिरा % मोटरसाइकिल सेल थी वई, त हेतिरा AC विकामजी विया, हेतिरा मोबाइल जेके आहिनि। हाणे ॾिसो त मां उहो ई चवां पियो त लेट सी असां चऊं था त 50,000 गाॾियूं तव्हां प्रोवाइड कयूं साल में, अवल त नथो थी सघे, टोटल 53 लाइ 55,000 त असांजी उहो आहे रजिस्ट्रेशन जेकी 2-3-4 सालनि में थींदी आहे। बहरहाल जेकॾहिं उनखे ऐं मैक्सिमम लेवल ते असां खणी वञूं त तव्हांजी जेकी प्रोडक्शन आहे साल जी, जेकॾहिं 2,000, 4,000, 5,000 गाॾी आहे ऐं उहा जेकॾहिं सेल थिए थी, त असां चऊं था त उहो 2-4-5,000 माण्हुनि जे दरमियान घुमे थी न। को हिकिड़ो वठंदो आहे वरी उनखे सेल कंदो आहे, उहो तव्हां वरी उनखे तव्हां बाय परचेसिंग ॾेखारे जेको आहे उहो चओ था त माण्हुनि जी कैपेसिटी वधी आहे, त उहे केतिरा माण्हू आहिनि? 10,000, 20,000, 50,000, लख, 2 लख, 5 लख, 10 लख। त असां उहो ई अर्ज़ हिननि खे करणु चाहींदासीं त महिरबानी करे तव्हां अहिड़ियूं मिसालूं न ॾियो ऐं थोरी रुगो तकलीफ़ बर्दाश्त कयो। ऐं कंहिं हल्के में वञी करे, जीअं हाणे वफ़ाक़ी वज़ीर हाणे त उतां जो न रहियो आहे, रुगो औरंगी टाउन जो जेको फैसल वाडा साहिबु हो, रुगो औरंगी टाउन में वञी उतां जी असांखे ॿुधाए त उते केतिरा जेके आहिनि उहे माण्हू अफोर्ड करे सघनि था, त असां उन्हनि खे वञूं। अहिड़े तरीक़े सां कराची में, पर पाकिस्तान जे खोड़ सारा इलाइक़ा आहिनि, तव्हां जॾहिं वञो त तव्हांखे ख़बर पए त माण्हुनि जी ज़िंदगी जो गुज़र सफ़र कीअं थो थिए। बिल्कुलु कई साफ़ी जेके न पेशे खां विया, उन्हनि में हींअर हिकिड़े साफ़ी ख़ुदकुशी बि कई आहे। हाणे मसइलो इहो आहे त हिननि खे अहसासु कान्हे असल में, हे छो जो मेन रोड रस्तनि ते घुमनि फिरनि था, हिननि जो अचणु वञणु घणो हिननि होटल्स में, 5 स्टार होटल्स में ऐं वॾनि वॾनि माण्हुनि सां छो जो उथनि वेहनि था, चैम्बर ऑफ कॉमर्स, फेडरेशन, त FPCCI, त स्टॉक एक्सचेंज, ऐं हिननि जो जेको सर्कल आहे बिज़नेसमैन जो हिकिड़ो सर्कल आहे जिन सां ई उथणी वेहणी हिननि जी उते आहे। आम माण्हुनि ताईं त हिननि जी रसाई कान्हे न, वञनि कान था। आम माण्हू ताईं पहुचनि त हिननि खे ख़बर पए त मसइला थींदा छा आहिनि। जॾहिं तव्हां रुगो सिर्फ़ु जना अस्पताल, सिविल अस्पताल वञी ॾिसो त तव्हांखे अहसासु थिए त माण्हुनि जा मसइला छा आहिनि। हिननि खे इहो अहसासु ई कान्हे ऐं इन क़िस्म जूं ॻाल्हियूं करे अञा ग़रीब माण्हुनि जे चवंदा आहिनि न फटनि ते लूणु बुड़कींदा आहिनि। तव्हां माण्हुनि जे ज़ख़्मनि ते मरहम त नथा रखो, त घटि में घटि लूणु त न बुड़कियो न। इन क़िस्म जी लैंग्वेज इस्तेमालु करे त हेतिरा गाॾियूं आहिनि, हेतिरियूं प्रोडक्शन आहे असांजी, तव्हां उन्हनि ग़रीब जेको तव्हांजो वोटर, छो हीअ त ख़ैर नॉन इलेक्टेड माण्हू आहिनि, हिन खे असां छा चऊं, पर जेके वोट खणी अचनि था उन्हनि खे बि इहा ख़बर न हूंदी आहे त उन्हनि जे हलकनि में छा पोज़ीशन आहे। असां चऊं था त रुगो हितां ई कराची खे बि छॾियूं त बहरहाल शहर आहे, हिते त सैलानी ऐं फलाणो रफ़ाई इदारा आहिनि, हिते हिननि खे चलो कुझु न कुझु खाइण लाइ मिली थो वञे, उहे ज़िंदा रहनि था। तव्हां जेकॾहिं हितां असांजी ॿहिराणनि वारी साइड ते तव्हां रुख़ कयो त पोइ तव्हांखे इहो अहसासु थिए त उन्हनि माण्हुनि जी ज़िंदगी आहे छा, जिन जे पेरनि में चपल कान्हे, सर्दियूं हुजनि त हू कंडनि जे मथां बि चढ़ी करे वञी को न कंहिं जॻह तां पंहिंजो गुज़र सफ़र लाइ हिकिड़े वक़्तु ॿिनि वक़्तनि जी जेको आहे मानी जे लाइ तरसंदा आहिनि।
त हे मां चवंदो न अहसास जी ॻाल्हि हूंदी आहे इहा त ही तरीन साहब खे हाणे छो जो हुनजो इंटरनेशनल ऐं नेशनल बिज़नेस कम्युनिटी सां वास्तो रहियो आहे ऐं वर्ल्ड बैंक ऐं ॿाहिरि जी दुनिया में बि हू वञी कंहिं ग़रीब जे होटल में त नथा रहनि न, 5 स्टार होटल्स में था रहनि। त हिननि खे इहा ख़बर ई कान्हे त ग्रास रूट लेवल ते एक्चुअल माण्हुनि सां मसइलो छा आहे। हिते रुॻो ई आबादियुनि में वञनि ऐं सिर्फ़ु उते ॾिसनि त उहो माण्हू जी ज़िंदगी उहो पंहिंजी गुज़ारनि कीअं था। ऐं मां त जेके चलो हाणे त माण्हू ज़िंदगी ख़तम करण ते लॻा आहिनि जमाली साहब, बेरोज़गारी ऐं गुर्बत हिननि खे त उहो अहसासु कान्हे न, असां उहो आहे न जॾहिं उहो उन्हनि वक़्तु न ॾिठो आहे जेको गुर्बत जो हूंदो आहे त हिननि खे अहसासु थिए। हे त ॾिसनि था त जेको आहे कपिड़ा केतिरा था खपाइजनि, गाॾियूं केतिरियूं थियूं खपाइजनि ऐं टीवी ऐं मोबाइल केतिरा था खपाइजनि, उहो डेटा वठी करे ऐं ही पंहिंजो हिसाबु लॻाइनि था। ऐं मिसालूं असांखे ॾींदा आहिनि बैरून मुल्क जूं, बदकिस्मती सां जेको आहे छो जो पढ़िया उता आहिनि घणा जेके बि हिन हुकूमत में माण्हू वेठा आहिनि, त हमेशह मिसालूं असांखे ॿाहिरि जूं ॾींदा आहिनि। मां हिननि खे दरख़्वास्त कंदुसि त वञनि हल्कनि में वञनि, पंहिंजनि ई हल्कनि में वञनि, पंहिंजनि ई हल्कनि जी रुॻो सिचुएशन हर MPA MNA पंहिंजे रुॻो हल्के जी सही मंज़र कशी करे त हू मां सम्झां थो त सियासत करण जो बि हुनखे हक़ु न हूंदो, छो जो ही पंहिंजे हल्के जी बि सही मंज़र कशी न कंदा आहिनि। मख़सूस ॾिसो को बि MPA MNA हुजे या केर बि हुजे, वज़ीर हुजे, उहो हल्के जी बि हिकिड़ी महदूद हद ताईं माण्हुनि खे बेनिफिट पहुचाए सघनि था। पर हिकु हिकु माण्हू जे मेंबर जे हल्को जेको आहे वसी हूंदो आहे, लख लख 1.5 लख वोटर हूंदो आहे, छा उहो कॾहिं पंहिंजे वोटरनि सां बि मिलियो हूंदो? मख़सूस कुझु जेके माण्हू हूंदा आहिनि उन्हनि सां मुलाक़ातूं करे मीटिंगूं करे ऐं वरी वापसि अची वेंदा आहिनि। त हिननि खे ग्रास रूट लेवल जे मसइलनि जी ॼाण कान्हे। जेसिताणी हिननि खे सही मायना में उनजी ॼाण न हूंदी, उनजो अहसासु न हूंदो, तेसिताणी इन क़िस्म जूं ॻाल्हियूं कंदा रहंदा ऐं बसि पाकिस्तानी अवाम इहो ॿुधंदो रहंदो। सही है। जीअं असीं बेरोज़गारी गुर्बत जी बि ॻाल्हि कयूं पिया, जीअं फ़हीम मुग़ल सहाफ़ी जो वाक़ियो थियो आहे जंहिं आपघात कई आहे, त छा अव्हांखे न पियो लॻे जॾहिं अहिड़े क़िस्म जा वाक़िया थियनि पिया, रीज़न इहो ॾिनो पियो वञे त अनएम्प्लॉयमेंट, बेरोज़गारी ऐं गुर्बत एज़ रीज़न्स ॿुधाया पिया वञनि, त हुकूमत खे जेके उहे पोयां छॾे पिया वञनि, हाणे फ़हीम मुग़ल जा बि 6 ॿार जेके आहिनि पोइ हिते छॾे वियो आहे, त डोंट यू थिंक जमाली साहब वफ़ाक़ी हुकूमत हुजे या सूबाई हुकूमत हुजे, उन्हनि खे जेको आहे फ़हीम मुग़ल जी फैमिली खे एक्चुअली अहिड़ो कुझु प्रोवाइड करणु खपे त जीअं पंहिंजी ज़िंदगी सही नमूने सां गुज़ारे सघनि? ॾिसो ख़ुदकुशी खे त असां ज़ाहिर आहे कंहिं बि तरीक़े सां जाइज़ कराए नथा ॾेई सघूं ऐं फ़हीम त जर्नलिस्ट हुयो, बहादुरी ख़ुदकुशी जेको आहे मुस्लमान जे लाइ त उहो ज़ाहिर हराम करार ॾिनी वई आहे। उन ते असां उनखे को इहो एप्रिशिएट वारो कमु न आहे जंहिंखे असां चऊं त उन को गुर्बत खां तंग थी ऐं इहो कमु कयो। ख़ुदकुशियूं करणु इहा हुक्मराननि जी ग़लति पॉलिसी जो नतीजो त थी सघे थो, पर कंहिं बि इंसान खे ख़ुदकुशी करण खे असां को उनखे क़ाबिल फ़ख़्र कारनामो सरअंजाम नथा ॾेई सघूं। ॾिसो इंसान, अलाह ताला इंसान खे पैदा कयो आहे त महिनत कर, उनखे उनजो हक़ु मिलंदो देरि या सवेर। सही। को वधीक महिनत कंदो आहे पर उनखे उनजो हक़ु ओतिरो घटि मिलंदो आहे, को घटि महिनत कंदो आहे। मूंखे यादि आई नस्ला टावर जा जेके रेज़िडेंट्स आहिनि, छा हाणे उन्हनि खे मुआवज़ो मिलंदो, छो त उहे इंतज़ारु करे रहिया आहिनि ऐं उनजी डिमोलिशन जो वर्क बि जेको आहे अंडर प्रोसेस आहे। गुज़िरियल हफ़्ते उन्हनि एहतजाज बि कयो, लाठी चार्ज बि थी उन्हनि जे पुलिस जे पारां। सो हुकूमत जो छा किरदारु अव्हांखे नज़र अचे पियो हिन में? सूबाई हुजे या वफ़ाक़? बदकिस्मती आहे जो हिकिड़े माण्हू सॼी पंहिंजी ज़िंदगी जी जमा पूंजी जेको आहे लॻाए छॾी हिकिड़े प्रोजेक्ट में, अहिड़े प्रोजेक्ट में नस्ला, त ॾिसो नस्ला बेसिकली इलीगल प्रोजेक्ट न आहे। हिनखे कॉन्सेप्ट जेको आहे हिकिड़ो अहिड़ो ठाहियो आहे त हीउ को ग़ैर क़ानूनी मनसूबो हुयो। ॾिसो ग़ैर क़ानूनी मनसूबो ईअं आहे जीअं जंहिंखे असां तजावज़ात चवंदा आहियूं, जेके शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में, मेन शहरनि में कराची जा रोड, रस्ता, फुटपाथूं, ग्रीन बेल्ट, मैदान, पार्क, इहे सभु खाई छॾिया, रिफ़ाई प्लॉट, सभु इहा माफ़िया जेके हड़प करे वई। नस्ला टावर जो मसइलो थोरो डिफरेंट आहे, जेके सम्झण जी ज़रूरत हुई, पर बहरहाल हाणे सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जो हुकुम सर रखियनि ते। पर नस्ला टावर जी जेकी अलॉटमेंट आहे उहा इलीगल अलॉटमेंट न आहे। सिंधी मुस्लिम सोसाइटी उनखे ओन करे थी त असां हिनखे अलॉट कयो आहे। उनजी एक्सेस लैंड जो इशू आहे। एक्सेस लैंड बि जेकॾहिं हुन पैसा भरे छॾिया आहिनि, उहो पंहिंजा चालान ॾेखारे थो, तव्हांजो KDA, तव्हांजो KMC, तव्हांजो SBCA, तव्हांजी सिंधी मुस्लिम सोसाइटी, तव्हांजा जेके मुतलका ॿिया इदारा आहिनि, जॾहिं उहे सभु उनखे लीगल करार ॾियनि था, त हाणे उन आम माण्हू जो एंड यूज़र जो कसूर छा आहे जे हुन में बुकिंग वरिती? सिंध हुकूमत सिंध बिल्डिंग अथॉरिटी ते छो ब्लेम करे रही आहे?
ॾिसो सिंध हुकूमत सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जा जेके ऑफिसर्स हूंदा हा इहा ई बदकिस्मती आहे त जंहिं जॻह ते तजावुज़ात थियनि थियूं जंहिं जॻह ते इलीगल बिल्डिंगूं ठहनि थियूं उन साइट ते त इन क़िस्म जा फ़ैसिला नथा अचनि। हाणे जंहिंखे ओन करे थी सोसाइटी, जंहिंखे ओन करे थी KDA, जंहिंखे ओन करनि था इदारा, मां चवां थो न इलीगल असां उनखे चऊं जेके इदारा ओन न कनि ऐं चवनि त सही हीअ आहे। गैर Well, कानूनी encroachment जे ज़मीन हवाले ते सां जेको बि आहे असीं ठही जमाली आहे। साहब यकीनन हाणे डिटेल बदकिस्मती जी ॻाल्हि आहे त शो हिकिड़ो कंदासीं। प्रोजेक्ट I'm so जेके sorry, हर मामा जी ॻाल्हि इदारो बि ओन कटियां करे पई। थो। सही, so sorry for cutting your thing. So इंशाल्लाह नाज़रीन मुलाक़ात थींदी सुभाणे पाकिस्तान जी मुआशी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल थींदी जेको मिनी बजट आयो आहे। So see you tomorrow. अल्लाह हाफ़िज़।